जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, रितु के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार हरेली आने वाला है संगवारी हो, कुछ ही दिन शेष है, तो हमन ह आज ओकरे वीडियो शूट के लिए जात हन और कहाँ जात हन ओ ह आप मन ला आगे ब्लॉग में पता चल जाही। तो फिर चलो संगवारी हो, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। और सब झन ह रेडी हो गए, मैं भी रेडी हो गया हूँ। और कैसे लगत हूँ ओला कमेंट करके आप मन ह जरूर बताना। और सब झन रेडी होथे और कहाँ जात हन ओ ह आगे आप मन ला वीडियो में पता चल जाही संगवारी हो। तो फिर चलो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। हमन ह वीडियो बनाए के नाम से संगवारी हो कितना ज्यादा मेहनत करथन, ओला आप मन ह देख सकथो। बहुत ज्यादा मेहनत लगथे ना दीदी? बहुत ज्यादा मेहनत कि पब्लिक ला थोड़ा बहुत अच्छा लग जाए कि। और आप मन के मया दुलार से इसी हमन के वीडियो एक से बढ़ के एक आत जात रही संगवारी हो। और यहाँ पर हरेली के पूरा तैयारी हो चुके है वीडियो शूट के लिए और सब झन ह यहाँ पर आ गए है। और लइका मन ला देख सकथो, इतना झन लइका मन आ गए है। जहाँ रेडी हो देरी नहीं, लइका मन सब सकला जाथे। हरेली त्योहार हा हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक त्योहार और पहिली त्योहार है संगवारी हो। आज के दिन सब किसान मन हा खेत में जो औजार यूज होथे, रापा कुदारी, ओ सब ला अच्छा से धो के पूजा पाठ करथे संगवारी हो। और हमन ला हमर वीडियो बर छोटे से क्लिप चाहिए रहिसे पूजा पाठ वाला, तो वो वजह से हमन ह पूजा पाठ करे वाला वीडियो बनावत हवन। और आज के दिन संगवारी हो गुड़ चीला रोटी चढ़थे और अइसन ढंग ले हरेली के त्योहार ला मनाथे संगवारी हो। मन हा वीडियो बनाए बर ये देख सकथो संगवारी हो, अमलेसर वाला रोड में आ हन और यहाँ पर हमन हा गाड़ी वगैरह पार्किंग करे हन। और ये वाला लोकेशन बहुत ही ज्यादा खूबसूरत लगत है संगवारी हो, खेत खार वाला आप मन देख सकत हो, है ना, बहुत ही ज्यादा प्यारा लगत है लोकेशन हा। और बरसात के मौसम में आ हन संगवारी हो और मौसम तो बहुत ही ज्यादा सुहाना है और शाम होने वाला है और लोकेशन बहुत ही ज्यादा जबरदस्त हवय, आप मन देख सकत हो। और यहाँ पर जाए बर एमन हा लॉक है, तो थोड़ा से रुके है, ताला चाबी के इंतजार में हवय, खुलही त जाबो करके। कहाँ से गए थे? अरे जगह देखे बर गे रहेंव, ले दे माँ, सुना सांपो पा दे, तो इतनी हवा दी है मेरा। हाँ, मैं उचला कहा था। उचलत में कहा हाँ। सुना तही फुलगी, फुलगी बनाना होती, जाना था ना जरूरी। मेकअप बच्चे में आई। कहाँ से गए हो वो तो बताओ पहले। तो यहाँ तो ताला लगा है, मतलब ये रॉड टूटा नहीं। मेरे हाथ। ए दे अंबुजा सीमेंट में चढ़ के आओ। अंबुजा सीमेंट। और मैं हा संगवारी हो, वहाँ पर जो दीदी भैया मन है, ओकर मन से, ए दे, यहाँ पर जो दीदी भैया है ना, खेत में काम करत है, ओकर मन से परमिशन लेके आ हूँ कि खेत में जा सकथन का करके। तो हाँ, चले जाओ करके बोलिस हे, तो हमन हा आ गए हन संगवारी हो। और सबसे पहली मैं आ हूँ, और ए मन ला आप मन देख सकत हो, जो इसे जो ये है ना दरवाजा, ओकर ओ पार ओमन फंस गए हवा और यहाँ पर ताला लगे हुए है। तो कैसे आन करके मैं सोच में पड़े हे। और स्वीटी ला आप मन देख सकत है, एती बर मेकअप में लगे हुए है। और तन्नू दीदी ला देख सकथो कैसे आत हवे, मतलब वीडियो के नाम से इतना मेहनत माने ला पड़ही। आज भी नहीं। कैसे कैसे करके हमन के एक ठो वीडियो बनथे। साड़ी मन ला देख के फंस जही। और एमन सब झन एक एक करके आही। फुल मेकअप चलत हे। गोड़ ना मोरे ही होगे, पता है मैं कैसे। आ जान दीदी, आ जान ऐसे। ऐसे ए पार हो ना, ए पार। डर लागत है, मैं गिर जाऊँ। ए मन ह अभी तक एती बर आए नहीं है संगवारी हो, और मैं ह सबसे पहले यहाँ पर कूद काद के जैसे तैसे आ गई हूँ ले दे में, और परमिशन भी मिल गए है यहाँ पर जाके, दूसरा के खेत हरे। और बहुत ज़्यादा तेज धूप है, एकदम से आँख में आत है। और बहुत खूबसूरत लोकेशन संगवारी हो, आप मन देख सकत हो खेत के ना। पेड़ कहाँ दिखाओ? अबे का जंगल। का करे बर गे रहे ओती बर? मैं ये काम कर रही हूँ, दिख नहीं रहा, इतना सारा लग गया। अच्छा से रोपा लगा। अच्छा, रोपा। चलो। और हमन मन के वीडियो शूट हा पूरा हो गे संगवारी हो। और देख सकत हो, बहुत ज्यादा थक गए हमन हा वीडियो बना बना के, और शाम हो गे, अब घर जाए के टाइम हो गे। घर जाए के बेरा। और आप मन बर एक से एक नया नया वीडियो आही संगवारी हो, देखना, वीडियो ला लाइक कमेंट शेयर करना। और ये वाला व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताना। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना। फिर चलथन घर, फिर मिलबो एक ठो अउ नवा व्लॉग में। तब तक बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।